कास्टिंग तो बहुत खतरनाक है। सबसे ज्यादा मजा आइस हे जूनियर शाहरुख खान। जब तक तू करेगा नहीं, तब तक मैं सीन चालू नहीं करूँगा। जय जोहार संगी हो, मैं डॉक्टर पुनीत सोनकर और आप मन बने हो उतलंघा न्यूज मा। आज हमन चर्चा करत हन मिस you more sweet heart film के आर्टिस्ट, मेन हीरो भूपेश चौहान जी से चर्चा करबो। ये चर्चा के अहम अउ खास बात ये है कि ये 29 दिसंबर के रिलीज होत हे पूरा छत्तीसगढ़ मा, और जम्मो सिनेमा घर मा रिलीज होही संगी हो, तो आप सब झन ला देखना भी है पिक्चर ला। ये पिक्चर नवा कॉन्सेप्ट पुनर्जन्म पे आधारित है, और ये फिल्म के निर्माता भूपेश चौहान जी के पिताजी चंद्रशेखर चौहान हरे। तो आओ संगी हो, बात करते हैं हमन भूपेश चौहान ले कि ये फिल्म बनाए के आइडिया ओकर पिताजी ला कैसे आइस, या ओला हीरो बने के कैसे इच्छा रहिस हे, या ओकर पिताजी ओला कैसे प्रमोट करिस कि कौन सी चीज रहिस हे, काबर कि ओकर दूसरइया फिल्म है। तो आओ चर्चा करथन भूपेश चौहान ले। भूपेश जी, ये फिल्म ला आपके पापा कैसे टाइप के प्लान करिस हे, आप ला कैसे टाइप के हीरो स्टार कास्ट करिस हे? सबले पहली आप सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। होइस का है कि एकर ले पहले मैं एक फिल्म करत रहे हूँ, मया होगे रे, ओकर शूटिंग चलत रहिस हे। उतने बीच में ना एक प्रोड्यूसर रहिस हे, वो भी हमार दोस्त हरे, पुलकित नंजानी। ओ मन भी बहुत दिन से ना, मतलब, मूवी बनाबो करके बहुत टाइम से बोलत रहिस हे, 1-2 साल से। तो फिर वैसने चर्चा होइस पापा से कि मूवी बनाना करके, और फिर ये फिल्म के बारे में होइस हे। अच्छा, तो ये फिल्म के प्लान आ गए। हाँ। तो ये फिल्म के प्लानिंग में आपके कास्टिंग किसे टाइप के होइस हे? कास्टिंग तो बहुत खतरनाक है, मतलब दो रोल करे के, मतलब, ये वाला मौका मिलने वाला। पुनर्जन्म की स्टोरी हरे, एक में तो मैं पूरा मछुआरा बने हूँ, का बोलथे ओला, केवट बोलथे ओला मा, और दूसरा में यहाँ पे यंग लड़का हरव, लव स्टोरी हरव मा, नॉर्मल लड़का जो कॉलेज जाथे, अपन बहन से बहुत प्यार करथे, अपन मम्मी से, माँ बाप के जो ध्यान रखथे। और इस फिल्म में बहुत सारा फाइट सीन भी है, करीबन पाँच बार फाइट सीन हुए हैं वहाँ। फिल्म के निर्माता निर्देशक भी आपके पापा रहे, तो आपके पापा के साथ किसे टाइप के बॉन्डिंग है आपके? पापा के साथ, मतलब, जो भी रहूँ, आर्टिस्ट रहूँ, हीरो रहूँ, कोई भी, लेकिन पापा के लिए तो नॉर्मल का लड़का, बीच बीच में गाली खात रहूँ। हम ये भी जानना चाहबो कि आपके साथ बहुत सारा क्रू मेंबर्स रहिस हे, आपके सहयोगी एक्ट्रेस रहिस हे इशिका यादव, ओकर साथ आपके बॉन्डिंग कैसे रहिस हे, या कैसे आप मन एक दूसरे में तालमेल बिठावत रहे? देखो, मैं तो ज़्यादा मूवी करे नहीं हूँ, दो से तीन मूवी भी करे हूँ जब मैं कभी रिलीज हुए। और एक्टिंग भी, मतलब, अभी तो सीख गया हूँ, मतलब, इतना प्रोफेशनल नहीं है, लेकिन कुछ कुछ चीज़ में, मतलब, डर लगे है कैसे हो। तो इशिका यादव जी, मतलब, बहुत सपोर्ट करिस, जहाँ, मतलब, लगे नहीं, वो लगी गलत नहीं, ये चीज़ अच्छा नहीं है, तो तुरंत, मतलब, बोल दे कि फिर से इसका टेक लो, तो तुरंत मैं दूसरा टेक देवा। तो ये भी साथ साथ देखो, कहानी के रूप में आपके पापा जी कहानी वाला है, और बहुत सारे कलाकार हैं, जैसे आपके पुष्पेंद्र सिंह जी है, योगेश अग्रवाल जी है, क्रांति दीक्षित है, संगीता निषाद है, जूनियर शाहरुख खान है, लक्की रघुवंशी है। जी। तो ये कलाकार मन के साथ आपके ट्यूनिंग कैसे रहिस हे? बहुत शानदार ट्यूनिंग रहिस हे। पहली तो पुष्पेंद्र दादा के साथ एक वो पिक्चर पहली कर चुके हैं, मया होगे रे, ओकर से बहुत कुछ सीखे हैं। और क्रांति सर, वो भी, मतलब, बहुत सारा चीज़ सिखाइस हे। और सबसे ज़्यादा मजा आइस हे जूनियर शाहरुख खान, जो मुंबई से आए हैं, अभी फिर 25 तारीख को यहाँ आने वाला है, 25 दिसंबर को। वो बेचारा फर्स्ट टाइम यहाँ आए रहिस हे और मोर दोस्त मन से मिलिस हे जो शूटिंग में रहिस हे। वो, मतलब, बोलथे कि अब मैं दोबारा छत्तीसगढ़ आऊँ तो फिर रायपुर नहीं आऊँ बोलथे। इतना परेशान हो गए शूटिंग में, मतलब, दोस्त मन मस्ती करत रहिस तो। अच्छा, ये भी एक नवा चीज है क्या? जैसे ये फिल्म के बारे में आप लोग जानना चाहबो कि एकर गीत संगीत के पक्ष कैसे रहिस हे और एकर गाना, मतलब, कहाँ कहाँ शूटिंग करे हो? गाना तो सर, एक गाना जो सैड सॉन्ग है धमतरी में शूट हुए है, एक पुराना जन्म के गाना है जो अंबिकापुर में शूट हुए है, और एक गाना पाटन में शूट हुए है, और सैड सॉन्ग है, लव सॉन्ग है, एक फाइट सॉन्ग भी आवे जे ना, वो भी पाटन में शूट हुए है, जेला मोनिका वर्मा जी गाए है, शुभम साव गाए है, और एक बहुत अच्छा लव सॉन्ग आवे जेला सुनील सोनी सर गाए है। अच्छा, तो कहि सकथन कि फिल्म के गीत संगीत पक्ष भी बहुत मजबूती से रखे गए। अब ये जैसे देखें कि मेन डायरेक्टर में भी दू झन हे, चंद्रशेखर चौहान जी, संग संग अरुण तान भी, जॉनसन जी भी है। तो ये मन भी एक का है कि नामी फाइट मास्टर भी हरे, नामी डायरेक्टर्स भी है, कहानी भी सब लिखथे वो मन ह। तो ओकर साथ भी तालमेल में कुछ इशू या कोई बात रहिस हे या कोई घटना जो आप ला याद होही तम्बी जी के साथ? तम्बी दादा तो, मतलब, बहुत टाइम से तम्बी दादा के साथ काम करत हूँ मैं, हाँ। तो पूरा जो अपन मूवी में जो फाइट सीन जो है, ओला भी तम्बी दादा करे है। अगर एक बार दो बार में मोला नहीं आथे तो बार बार वो सिखाए, जब तक तू करेगा नहीं तब तक मैं सीन चालू नहीं करूँगा बोले। तो बहुत ही अच्छा डायरेक्टर है वो, मतलब, एकर से पहले वो मोर जो पुराना फिल्म रहिस ना, मया होगे रे, वो कैमरा चला रहिस हे, लेकिन कैमरा चलाने से ज़्यादा अच्छा डायरेक्शन करथे। फाइट से भी ज़्यादा अच्छा डायरेक्शन करते हैं। फिल्म आप देखो ना, बहुत ही अच्छा डायरेक्ट करे हे, एक बार जरूर देखो। एक चीज अउ जानना चाहबो भूपेश जी, मैं कि ये फिल्म ला आम दर्शक मन देखही, त ओमन ला का का चीज नवा मिलही, ओकर बारे में भी फोरिया के बतातेव। दर्शक मन ला कैसे अपील करना चाहो कि आपके फिल्म ला देखे ओमन हा? देखो, एमा नया चीज तो ये मिलही कि मतलब पुनर्जन्म की स्टोरी छत्तीसगढ़ में शायद ही बने हे, पता नहीं मोला तो, लेकिन एक थोड़ा अलग ही कहानी पुनर्जन्म के, जेमा दो जन्म होथे। तो वही कि मतलब नया मूवी लात हन, नया टाइप के, तो आप मन आवव, देखव, एक बार देखो तभी तो समझ में आही कि अउ नवा का आवत हे। लव स्टोरी हरे, जैसे अपन देखथव, लेकिन थोड़ा अलग ही सस्पेंस हरे। प्रोड्यूसर मन नया नया आथे, नया नया मूवी बनाथे ना मन हा, जब तक आप मन देखू नहीं, तो हमन कैसे वो आगे बढ़बो? तो वही आप मन से रिक्वेस्ट है कि आप मन आवो, पिक्चर ला देखो, प्यार दो, ताकि थोड़ा बहुत आप आओ, देखो तो हमन ला अच्छा लगे, तो हमन थोड़ा दूसरा प्रोजेक्ट में अउ काम करबो। छत्तीसगढ़ी में भी बने हे, संगी जनम जनम के एक फिल्म आ रहिस हे, जे पुनर्जन्म के कहानी रहिस हे। जी, जी। वो अउ भी हे एक दो ठो फिल्म जो छत्तीसगढ़ में बने पुनर्जन्म पे। मगर एक चीज आप मन बता देथन संगी हो कि ये फिल्म एक नवा चीज लेके आत हे, जिसे का नाम ला आप मन ला सब विदित हो गए हो कि मिस you more sweet heart, जिसे का टाइटल है ना, छत्तीसगढ़ी नहीं, अंग्रेजी और हिंदी वाला टाइटल है। तो एकर से स्पष्ट समझ में आथे फिल्म ला कोनो भी दर्शक ला कि फिल्म बिल्कुल रोमांटिक फिल्म होही, एकदम कॉमेडी फिल्म होही और एकदम सस्पेंस के साथ थ्रिलर भी देने वाला फिल्म होही है। तो आप सब झन मन ह 29 दिसंबर के अपन नजदीक के अउ नवा नवा जतका भी शहर में जेन भी जगह लगत हे फिल्म ला, अपन मया दुलार बना के रखू और देखे बर सिनेमा घर जरूर जाओ। और देखू संगी हो, एकर साथ साथ अपन रिव्यू भी जरूर दो, ताकि हमन ला भी अच्छा लगे, हमर कलाकार मन ला भी अच्छा लगे, एक प्रोडक्शन कंपनी ला भी अच्छा लगे, ताकि वो आगे निरंतर बनात रहे, दिखात रहे पिक्चर आप मन ला। तो बने रहो हमर मन संग और देखत रहो उतलंघा न्यूज। जय जोहार संगी हो।